नमस्कार भैया लोग। हम हैं राजेश्वर मधुकर। आज हम रोई पान के लेके आयल बनी घुइयाँ के बारे में बतावे खातिर। लेकिन एकरी पहले रौरी पान से एक निवेदन कि अगर आज ले हमार चैनल सब्सक्राइब नहीं के लिए तो सब्सक्राइब करी आ बेल आइकन भी दबाई। अरवी एगो उष्ण कटिबंधीय पौधा है जौन हर जगह पावल जाले। आ एकरी जड़ में अरवी बैठेला। साथ ही साथ अरवी के पत्ता भी बहुत उपयोगी है आ एमे तमाम औषधीय गुण पावल जाला। एकरी में कैल्शियम ऑक्जेलेट ज़्यादा होला जौने के वजह से कबो कबो एकर पेड़ जहरीला हो सकेला। एकरी वजह से जब अरवी के पत्ता के या अरवी के सेवन करे होखे तो ओके पहले सबसे पहले ओके पानी में भिगो देवे के चाही। अरवी प्रकृति के एक ऐसन वरदान है जौने के वजह से तमाम बीमारियन के इलाज संभव हो सकेला। अरवी गर्मी के मौसम के फसल है और ख़ास करके जब बरसात के टाइम आवेला तब अरवी में तो बहुत वृद्धि हो जाला आ एकर पौधा बड़ी दूर दूर ले अपने आप एकरे फैल जाला। जौने के पुत्ती हमारीपन गाँव में कहल जाला कि पुत्ती निकलेले और ये पुत्तिये जौन बा अरवी के रूप में बढ़ेले। एमे विटामिन ए, बी, सी, कैल्शियम, पोटेशियम तमाम तरह के ऐसन गुण एमे पावल जाला जौने के इस्तेमाल कइले के बाद हमरीपन के तमाम तरह के बीमारिन से निजात मिल सकेला। ये रौरीपन जानत हो खबजा कि हरा पत्तीदार सब्जी खाइल सबके स्वास्थ्य खातिर बहुत अच्छा होला और ये वजह से अरवी के पत्ता तो इ तो हरिहर होला ना, तो हरिहर भइले की वजह से अरवी के पत्ता वैसे ही बहुत फ़ायदेमंद होला। दूसरे एमे तमाम तरह के एंटीऑक्सीडेंट, कैल्शियम, विटामिन इतना चीज़ पावल जाला कि जौने के सेवन करके बहुत बढ़िया तरीके से अपने सेहत के सुधार कइल जाला। ये वजह से अरवी के सेवन हमेशा करे के चाही। अगर रौरीपन के पेट संबंधी कोनो बीमारी बा तो ये बूझी कि अरवी के सेवन जन बा पेट संबंधी बीमारी में वरदान के काम करेला। अरवी के पानी में उबाल के और उमें तनी ऐसा घी मिला करके अगर सेवन कइल जा 3 दिन ले तो ये बड़ा फ़ायदेमंद करेला। यहाँ रौरीपन से बताएं कि अरवी के सेवन से आँखी के रोशनी भी बहुत बढ़िया होले, बहुत बढ़िया ये काम करेले। एक बात और रौरीपन से बताई कि अरवी के पत्ता के सेवन कइले से दर्द में भी बड़ी राहत मिलेले। जोड़ के दर्द जौन होला, जोड़ के दर्द में भी अरवी जौन बा चाहे वो पत्ता होखे आ चाहे अरवी नीचे बैठल जौन अरवी होले ये दोनों खइले से जोड़ के दर्द में बड़ा फ़ायदेमंद होला। एक बात और रोज़ बताई, अगर पेशाब में जलन होखे, पेशाब के कोनो प्रॉब्लम होखे तो ओके अरवी के उबाल के और ओकर रस पियल बड़ा फ़ायदेमंद होला। एक बात और रस बताई, बवासीर के रोगी खातिर तो अरवी के पत्ता वरदान है। अगर नियमित रूप से अरवी के सेवन करे और अरवी के उबाल के ओकर पानी पिए तब बवासीर के मामला में बहुत ज़्यादा फ़ायदा करेला। ये बुझी कि अरवी के पत्ता अरवी बवासीर के रोगी खातिर तो एकदम वरदान होला। पेट के तमाम समस्या में अरवी बड़ा फ़ायदेमंद होला। एक पानी में उबाल के और पानी में थोड़ा सा घी मिला करके अगर एकर इस्तेमाल कइल जा तब बहुत फ़ायदा करेला। और एक बात रोज़ बताई, अरवी के पत्ता आँखी खातिर भी बड़ा फ़ायदेमंद होला। अरवी के पत्ता के अगर सेवन कइल जा तो आँखी के तमाम बीमारियन के इलाज जौन बा तो ऐसे हो जाला। तो आज हम रौरीपन के बतौनी अरवी के पत्ता के बारे में अरवी के बारे में कि अरवी खइले से अरवी के पत्ता के इस्तेमाल कइले से कौन कौन फ़ायदा होला। भैया लोग रौरीपन खाई, स्वस्थ रहीं। हम रौरीपन के उत्तम स्वास्थ्य के कामना करत बानी। फिर हम आइब कोनो नया कार्यक्रम के साथ ऐसने जानकारी लेके। तब तक के लिए नमस्कार।